उबावड़ो जे फूड खाते तर्फ़ां सरकारी बारदाणो विकिणो थियण जो इनकशाफ़ु थियो आहे जंहिंजा फुटेज एसएस टी वी हथु करे वरिता आहिनि ओबाबड़ो मां गुलाम अली रिंद जी रिपोर्ट मूजिबि राति जोऊं दाही में रिक्शा ते भरियल हज़ारनि जे हिसाबु सरकारी बारदाणो वॾेरे जी औताक ते मुंतिल कयो पियो वञे जिन खे रोके न्यूज़ जे रिपोर्टर पुछागाछा कई त रिक्शा ड्राइवर जो चवण हो त वॾेरे मक़बूल न्यासी जी औताक ते वञी रहिया आहिनि वॾेरे खे बारदाणो विकिणो थियण जे बाद हितां हारी बारदाणे खां महिरूम जिन डीसी घोटकी असिस्टेंट कमिशनर खां मुतालबो कयो خلاف ख़िलाफ़ु कार्यवाई करे हारियुनि खे बारदाणो ॾिनो वञे